जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं प्रथा शुक्ला। संसद के मानसून सत्र काली ले शुरू होही। 11 अगस्त तक चलइया 23 दिन के ए सत्र कुल 17 बइठका होही। विधानसभा म अनुपूरक बजट पेश करे गिस। भाजपा कोति ले सदन म लाए गे अविश्वास प्रस्ताव ऊपर काली होही चर्चा। राज्य विधानसभा म आज मुख्यमंत्री ह कतकोन घोषणा करिन हे। एमा राज्य के शासकीय सेवक मन ला 4 प्रतिशत अतिरिक्त महंगाई भत्ता, संविदा वेतन म काम करत कर्मचारी मन के वेतन म 27 प्रतिशत के बढ़ोतरी करे जाही। शासकीय कर्मचारी मन ला बी श्रेणी के शहर बर 9 प्रतिशत, सी अउ आने श्रेणी के शहर बर 6 प्रतिशत के दर ले गृह भाड़ा भत्ता दे जाय के घोषणा करेन। एकर अलावा स्कूल शिक्षा विभाग म काम बूता करत अतिथि शिक्षक मन ला हर महीना 2000 रूपिया अतिरिक्त मानदेय के संगे संग पटवारी मन ला घलो हर महीना 500 रूपिया के संसाधन भत्ता अउ शासकीय विभाग म काम करत दैनिक वेतनभोगी कर्मचारी मन ला 4000 रूपिया मासिक श्रम सम्मान राशि दे जाय के घोषणा करे गे हे। पंचायत सचिव मन ला घलो राज्य सरकार कोति ले विशेष भत्ता दे जाही। 15 बछर ले कम सेवा काल वाले पंचायत सचिव मन के वेतन म 2500 रूपिया के वृद्धि अउ 15 बछर ले जादा सेवा काल वाले पंचायत सचिव मन के वेतन म 3000 रूपिया के वृद्धि करे गे हे। एकर अलावा पंचायत सचिव मन ला अर्जित अवकाश, मातृत्व अउ पितृत्व अवकाश, 10 लाख रूपिया तक के उपादान राशि अउ 5 लाख रूपिया तक के चिकित्सा व्यय प्रतिपूर्ति के भी लाभ दे जाही। मुख्यमंत्री पुलिस विभाग म काम करत संवर्ग के कर्मचारी मन ला कुल 8000 रूपिया वार्षिक किट भत्ता दे के घोषणा करेन। मुख्यमंत्री विशेष स्वास्थ्य सहायता योजना के अंतर्गत अधिकतम सहायता राशि के सीमा ला बढ़ा के 25 लाख रूपिया कर दे गे हे। मितानिन ट्रेनर, ब्लॉक कोऑर्डिनेटर अउ हेल्प डेस्क ऑपरेटर के प्रोत्साहन राशि म 100 रूपिया प्रतिदिन के वृद्धि करे गे हे। प्रदेश के ग्रामीण क्षेत्र म रहइया जरूरतमंद परिवार ला आवास उपलब्ध कराए बर ग्रामीण आवास न्याय योजना शुरू करे के घलो घोषणा करेन। अउ प्रदेश के कतकोन जगह म सरलग बरसा होवत हे। अवइया 12 घंटा के भीतरी दंतेवाड़ा अउ बीजापुर जिला बर रेड अलर्ट जारी करत हुए एक दू ठिन जगह म भारी बरसा होय के चेतावनी दीन हे। त ए रहिस अभू तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।